आज मारे मुंबई हारू पासो रवाने वेणो पड़ियो। जय ब्रह्मा जी री सा, मूं डिम्पल, की करो आप सब? तो आप सब रो स्वागत है मारा व्लॉग नंबर 47 में। सुबह री शुरुआत पासो बैग खोले ने बैग पैक करवा ती हुई, क्योंकि मोरे पति देव कहे कि ना, नैनको बैग मूं ले जाऊं, मोटो थू लेन जा। तो ठीक है भाई, तो बैग पूरो चेंज करे अन पासो भरियो, पसे मैं कीधो नाश्तो अन ए मन आया था, ए अन मारे देवर ही, बे जणा आया था मन रोणीवाड़े स्टेशन छोड़वा। अन अणो रे चेहरा माथे जो खुशी, ओ हो हो हो, मतलब कोई तो वे तो के ठीक है भाई, मूं अठे हूँ, मारे वो है वो जाए रही है, अठे तो खुशी, जा जा, दख मटे, मूं स्यार दाड़ा होरो फरूं। मारे मोमाल ती मोन वसाड़े कटो मळी तो जण में कैरी नींबू है सब थी, तो ए बे भूखड़ स्टेशन माथे कटो खोलेन कैरी मायती लेन खादी। मतलब हद वी है यार, खावा री भी। अन अठे मन बेराई थी ट्रेन में, मारी ट्रेन है जर मारवाड़ लारे जाए रही है, अन मूं मुंबई हमी जाए रही हूँ। मारवाड़ रो आनंद अलग ही से। मारवाड़ मारवाड़ है, कटे भी जाओ, देश जाओ, विदेश जाओ, मारवाड़ मारवाड़ है। ए ही मारे मम्मी रे बायरा दीकरा भाई, जो कि एन ट्रेन में ही सी, तो ए मारा हारू लेने आया था नाश्तो, अन मोरे हाउजी दीधा था बे केळा, तो पसे वे खाधा। मूं जतरी बारला खाणा थी अड़गी जाऊं, उतरो बारलो खाणो आवे मारे धके तैयार वी है कि ना, मूं तो आऊं, थारे तो मन खाणी ज पड़ी। ए लेने आया था मारे नाश्ता में कचौरी, तो मैं कचौरी खाधी। एक भाळी मूं वी, जग में खाणो ऑर्डर कीधो तो अमदावाद आवे, तो मन मळी तो खाणो, अन मेन चीज हाथे मळी थी मोळी सा। मोळी सा बगर मारे कदे नी हाले। खाणो बीजो खाए अन पसे मूं सीधी हूती ती परी। थोड़ी वेळा हुए जर उठी, जर थोड़ी भूख लागी तो मैं एक भेल खां परी। भेल बीजी खाधी, पसे रात रा आई तो वापी। तो अण वापी में मारा 7 साल गियोला है मारी जिंदगी रा। तो ओ जो सिटी है वो मारे हारू खूब क्लोज है माती। जो अठे उतरे थोड़ो स्टेशन भाळियो, पसे आयो रो तो दादर, तो मूं उतरी, भाइयों अन मोरे ड्राइवर अंकल लेवा आया रा था मन घर हारू। मारे स्टेशन पहुंचवा रे पहला तो गाड़ी भाइयों अन ड्राइवर पहुंच्या रा था। मां मम्मी के बनावे राखी तो खाणो, कड़ी ने रोटलो, घरे आवीने खाधो खाणो। आज का व्लॉग में अतरो ही, सबे मळिया काले with a new vlog. Thank you for watching, follow for more.